हर बलमा दर्द उठे ढोढ़ी के भितरिया से। बलमा दर्द उठे ढोढ़ी के भितरिया से। जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जा। और हमरा पूरा आशा नहीं बल्कि विश्वास रहेला ये भैया कि आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा, स्वस्थ होखब जा और तंदुरुस्त भी होखब जा ये भैया। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और एहिजे से हम प्रणाम करतनी ये भैया। आप लोग अपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जाइए भैया। काहे से कि आप ही लोग के आशीर्वाद हमरा के चाहिए भैया। तो आप लोग ज़रूर आशीर्वाद हमारा ऊपर बनौले रही जा। और रउआ सब के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही सुघर, बहुत ही प्यारा, बहुत ही अच्छा सॉन्ग लेके आ गइल बानी, जे कि ऑर्केस्ट्रा सॉन्ग बाटे। तो भैया हो, अगर इस सॉन्ग के, अगर इ गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से रउआ सब अगर स्टूडियो में गायकी क के रिकॉर्ड करवा देतानी तो हमारा पूरा भरोसा बा ये भैया। और हमारा पूरा अंदर हुलास बा कि इ सॉन्ग गाना रउआ सब के बीच में ज़रूर बाजी। जी हाँ, रउआ सब अच्छा गावतानी, अच्छा बजावतानी ये भैया। फिर भी रउआ सबके अच्छा मैटर नइखे मिल पावत। तो अच्छा मैटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो ए भैया, हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबा लीजा। काहे से कि इस चैनल के माध्यम से रउआ सबके बीच में ए भैया बहुत ही बढ़िया सॉन्ग हम लेके आवत रहिला। तो आप लोग ज़रूर इस चैनल के सब्सक्राइब कर ली आ घंटी के बेल आइकन दबावल मत भुलाइब जाए भैया। आप लोग ज़रूर घंटी के बेल आइकन दबा लेब जा। तो आई जा हमने के चलल जा मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बाटे, मुखड़ा के गावे की कौना भाव में या कैसे बाटे भैया। तो आई जा हमने के मुखड़ा सुनी जा कौना भाव में कैसे बा, कहे के भाव बाटे भैया। हर बलमा दर्द उठे ढोढ़ी के भितरिया से। बलमा दर्द उठे ढोढ़ी के भितरिया से। ऐसे कहे करेला, हरे ऐसे कहे करेला, नसौ खरेला भितरिया से। बलमा हाँ बलमा दर्द उठे ढोढ़ी के भितरिया से। बलमा दर्द उठे ढोढ़ी के भितरिया से। तो जी भैया, अगर इस सॉन्ग रउआ सबके अच्छा लागता, मस्त लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर हमारी नंबर बाटे। अच्छा ही नंबर रउआ सब नोट कर लीजा। हमार मोबाइल नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजिए भैया, 98 350 77 203। तो आप लोग इन नंबर पर कॉल करी जा और आप लोग के बहुत ही कम से कम चार्ज में फुल सॉन्ग यानी पूरा गाना मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी जा। तब फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू, बाय सो मच। आप सभी लोग के दिल से धन्यवाद। बाय बाय।